लिपस्टिक के फायदा। हे भगवान, का का बोलत हे? सेहत के लिए खराब होता है लिपस्टिक। वहाँ देख तो कैसे कूदत मछली है। वहाँ से ना। 700 ग्राम में। आ जाथे दिखा, मैं तलत हूँ बोलथे, वो का बोलथे, मतलब हमन ना, पतंजलि ओकर बाद डबकिस तहन सब मछली लगत अच्छा। हेलो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा हो, ऐसी अच्छा रहू, स्वस्थ रहू, मस्त रहू। आज हरा सैटरडे है ना जी, आज हरा सैटरडे, मोर हस्बैंड के छुट्टी हो गई ऑफिस से। अब हमर मन के घूमे फिरे चालू हो जाही ना, स्टार्ट हो जाही, होही ना कैसे जी? इधर आ गया एकदम? अब भी मोर हस्बैंड, देख ना, ओती चाटी आ गई रहिसे, तब पूरा मैं हटा दे हूँ गद्दा ला। रुको, तुमन ला दिखात हूँ। हमर घर चाटी अतना अतलंग करत, अतना अतलंग करत, मैं का बताऊँ। देखो, खटिया में चाटी आ गई रहिसे, त मैं है ना, चाटी चाक जो आथे नहीं, कॉकरोच वाला चाक, ओला पूरा खींचे हूँ। पलंग के नीचे नीचे भी खींचे हूँ, गद्दा ल हटा दे हूँ। मोर हस्बैंड कैसे एती हटा दे हस, मोर हस्बैंड कैसे एती हटा दे हस, का थे। रुक जा, मैं घर वाला आमा दिखात हूँ ना तुमन ला। ये देखा, ये आमा ल ना मोर हस्बैंड ह तोरे रिहिस घर वाला, तो ये जे, ये हरे घर वाला एकदम मीठा। अब ये हरे। ये तो खा ले। अब मोरो बर काट ना। काट नहीं रहा हूँ मैं, ऐसे खाऊंगा। तो मोरो बर एक ठोक ले देबे ना। त मोर हस्बैंड ह अभी आत हे ऑफिस तरफ से, अउ जिंदा जिंदा मछली देखिस हे ना, त ये दे लेके आ गे हे मछली। अबे का मछली हे, तुमन ला दिखात हे ना। मोर चावल ह बनत हे, देख लो। एती बोला, आज हम वीडियो बनाए के चक्कर में कैसन गड़बड़ कर देत हवय ना जी। तुमन बोलथव मोला, आप सब झन बोलथव कि सीजी में बनाए करना दीदी व्लॉग, त अभी ट्राई करत हव सीजी में बनाए के। तुमन ह ना, मोला ना सीजी में सपोर्ट करो ना हिंदी में सपोर्ट करो, पता नहीं कामा सपोर्ट करू ते। अच्छा मीठ हे। मोर लिपस्टिक खराब हो जाही। ओहो, तोरिंग जी अभी और। ठीक है। सुबह तो धूप है। इतना मीठ, खतरा मीठ हे ना। ए आमा ना हमर घर के पके आमा हे। मजा आ गया। अब मैं है ना मछली निकालत हूँ, मोर हस्बैंड वीडियो बनाही, तुमन देखो। तेरा काटना है, तो भी लेकर आए मोर हस्बैंड। पूरा केमिकल आया है। केमिकल नहीं है, लिपस्टिक है मेरा। केमिकल आ गया। तो लिपस्टिक है, वैसे भी तो खाते हैं लिपस्टिक को। मेरा लिक्विड वाला लिपस्टिक है, देखो, हल्का हल्का यहाँ से उसके आम में लग गया है। खा लो, अच्छा रहता है सेहत के लिए। सेहत के लिए अगर अच्छा होता लिपस्टिक, तो मैं लिपस्टिक ही खाता। हे भगवान, का का बोलत हे ना। सेहत के लिए खराब होता है लिपस्टिक। वहाँ देख तो कैसे कूदत मछली है, वहाँ से ना। जौन मछली नहीं खाते मन बेकार बेकार कमेंट करथे भाई मोला। जौन मछली नहीं खाए मन पहले से बता देथों, मोर व्लॉग ला मत देखो ना। तो पकड़ दे का चीज। तो ये देखो, ये हरे मछली। थाली में तक नहीं। पानी में करोगे तो वो होगा। मस्त कांटादार गोला है। हट तो जी, ड्रेसिंग को साफ करन दे। मोर चावल हो गए का यार? रुक, पहले चावल नहीं देखा रे बाबा, जिंदा को देखो। ये देखा, मोर हस्बैंड ह लेके आ गई मछली। अब एला मैं कट करके बनाहूँ। और जो मछली नहीं खाए ना, वीडियो ला मत देखा प्लीज, बेकार बेकार कमेंट बस करता। तो चलो संगवारी हो काटथन, तो दिखा कैसे। तो संगवारी हो, ये देखा, मैं ह प्लेट में लेके आ गे हूँ मछली ला। ये देखो, चलो ये का मछली है, जल्दी कमेंट में बताओ ना। ये देखो, और ये बहुत कांटादार वाला मछली हरे, जल्दी एकर नाम बताओ का हरे ते। मोला तो नहीं पता है, मोर हस्बैंड बताही का मछली है जी। मेरे को तो रोहा बोल के दिए हैं। रोहा बोल के दिए बोल रहे। अब मैं इस मछली ला अभी कट करहूँ संगवारी हो, अब एकर ना रेसिपी बनाहूँ। अब एला ना मैं मही बनाहूँ कि मसाला? देख लो, खट्टे में भी बनाओगे तो। बना के देख लो खट्टा में। हाँ, ठीक तो लगता है कि इसमें? त चलो संगवारी हो, काटथन, त तुमन इधर देखो ना। मोला भी और मछली ला भी ऐसे नहीं ला सकस ना, कि ला सकथस? हैं? यहाँ से आ रहे हैं। कैमरामैन थोड़ा और पीछे कर देता, वही कर। आता। तो ये देख, मछली ला काटत हंव, बहुत बड़े, मतलब आधा किलो हरे ना जी? नहीं? हाँ, मतलब ना 700 ग्राम ही है। बोला तो मैं भी देखूँ। हमर हंसिया ना थोड़ा धार नहीं है, तब लेट लगता। दूसरा प्लेट लावे का जी, इसमें उधर कट कर देंगे। त संगवारी हो, मोर मछली ह तो धोवा गे। ये देखव, मैं ह डाल दे हव नमक, हल्दी डाल के इस तरह से प्लेट में निकाल के रखत हव। पानी ला अलग करत हव, काहे नमक डालबे ना त फिर से पानी छोड़ देथे ना, त फिर प्लेट में मैं सब्बो ला निकालत हव। ये वाला मछली में ना अंडा तको रहिसे, त अंडा ला भी ना वहीच में बनाहूँ, अउ मैं ह ना आज मही में बनाहूँ। अउ आज के सब्जी ह भाई इतना टेस्टी लगिस करके मोर हस्बैंड बोलत ना, अब खट्टाच में बनाबे जी, अइसने मस्त लागिस हवय, अइसे के कहत रहिस हवय। त तुमन लास्ट तक देखो ना। हाँ, ये देखव, अब मैं ह सही ला काटत हव। बहुत सारा हरी मिर्च ले ले हव, छोटे-छोटे प्याज एक ठोक ले ले हव, लहसुन तीन चार कली ले ले हव, अउ सब्बो मसाला मन ला कट करके रख ले हव, ओती टमाटर वगैरह सब्बो चीज ला। अब मैं ह सबसे पहिली तलथव मछली के मुंडी ला, काबर कि वो बड़े रथे ना, तो ज़्यादा तेल रथे, त तभे वही ल तल देथव मैं, वही ल तल के निकालथव। ओकर बाद बारी-बारी से सब्बो ल तलथव। मोर हस्बैंड ह आ जाथे, दिखा मैं तलत हव बोलथे, वो का बोलथे, आरा रोस्ट जो नहीं आथे वैसी वाला करके एक दो ठोक तल ना जी, वैसी वाला सब्जी बनाना कहत रहिसे। मैं बोलूँ खट्टा म बनात हव जी, वैसी वाला नहीं बनाऊँ, मसाला बनाहूँ त वैसी वाला बनाहूँ, ठीक है, आरा रोस्ट वाला, ऐसे करके। तो खोवत रहिस, मैं बोलथव नहीं नहीं अब्बे डाले मत खो के, त ओतने म चल दिस, ते अइसनेच करथस, मोला करे ल नहीं दस, ऐसे कहिके। हाँ, फिर मैं बोलूँ का कहत हव, देख तोर सेती मोर हाथ ह कट गे जी। तो ध्यान दे दे, टमाटर काटत काटत ना हल्का से मोर हाथेच ह कटा गे हावय ये दे। तो वही ल मैं ह ये करत हव। तो तुमन ह ना एंड तक देखो ना, आज मैं ह खट्टा सब्जी बनावत हूँ। बहुत दिन बाद मैं ना मछली ला खट्टा में खाने वाले हूँ और सच में महू ला इतना अच्छा लगिस ना कि अब मैं भी खट्टा च में बनाहूँ, ऐसे लगथे। मतलब हमर ना पतंजलि वाला मही लाथे हमर पापा, इतना खट्टा रथे वो मही ना, देखबे आधा गिलास बस डालथों, एकदम मस्त चटचटा लग जाथे। और जो लेके लाबे ना बाजार से, ओमा नहीं लगन। तो ये देखो, सारा मसाला एक साथ हेवय, हरी मिर्च, लाल मिर्च, प्याज, सरसों, धनिया, अउ सब्बो चीज़ ल मैं इस तरह से फोरन में डाल देंव। ओकर बाद कुछ मिनट एमन ला ना भूनने के बाद मैं डाल दूँ टमाटर ला। तुमन किस तरह से बनाथव, मोला कमेंट करके बताहू ना। इन दिनों भाई एक दू झन हेवय जो मोला अब्बड़ कमेंट कर करके परेशान करत नहीं है। मतलब मोला ओकर मैसेज ना थोड़ा उटपुटांग रथे, तो थोड़ा सा वो लगथे, लेकिन कोई नहीं, चल मैसेज तो करत हे, कमेंट तो करत हे, एक बात की मोला खुशी है कि मोर वीडियो तो देखत हे, ऐसे करके। फिर चलो जो भी हो, तुमन अपन सोच ला बतावा, कैसे बनिस हे, अच्छा लगिस कि नहीं, तुमन कैसने बनाथव, मही में ज़्यादा पसंद करथव तुमन या फिर मसाला में, एला भी कमेंट में बताओ ना, मोला पता चली। काबर कि ना मोला तो ना मसाला बहुत ज़्यादा अच्छा लगथे मछली ह भाई, लेकिन आज के बाद ना मोला खट्टा ही अच्छा लगथे। ये ना कांटादार वाला मछली है, पता है, तो मोला बहुत अच्छा लगिस खट्टा में। देखो अतनेच ला डालत हूँ, छोटे गिलास है, आधा गिलास बस ना एमा मही डलत हे। अउ अतनेच में अतना अच्छा लगिस ना, मतलब हमर मही बहुत खट्टा है भाई, एकदम जल्दी लग जाथे। त ये देखो, अब सबसे पहली मैं डालत हूँ मुंडी ल, काबर कि वो बड़े है, ओकर बाद डबकिस तहान सब्बो मछली ला डाल देहूँ। मैं ह वही वाला मही के रायता बनात हव, तो ओकर लिए जीरा ला भून ले हव। रायता मोर हस्बैंड ला बहुत पसंद है, तो ओकर लिए रायता बनात हव। ये देखो, हमर सब्जी बन के तैयार है। कैसे लगत, अच्छा लगिस हे तो कमेंट करहू ना।